ओडी है एड़ा साले पुरानी सीधा तो मोड़ी के गाड़ी बाटे थुई देछि कोना ए देखो चेंज कर दी चेंज करने देखो ना धरि सब के हो को हो आगो कोई बिजी मु ऑफिस गला बाटे सकाळू गाड़ीटा पंक्चर रही गला के मते फोन करलु ना करो तू सिना गाड़ी का ना मते की ना मते की ना एटा भी ठीक ठीक मुई एटु कोन कली जानजु हमर जो ऑफिस रु झगड़ू ताको फोन कर दिली कुकुटार हां कुकुटार ताको फोन कर दिली जे से मते कोन कहला हो टिके रो हम जाऊ जी ठीक आइला हटू ता गाड़ी ने आइला से सांग गाड़ी चलेला मुई भी बोइली पछपटे भी गली सांग 100 मीटर खंडा जाईची विश्वास करिवनी सांग ढंग गाड़ी देला इधर तो तकलीफ प्रॉब्लम है पाड़ी देला जे कहनी फुटे मु पूरा घुंची आइली पछ हेतु मने मने भाबिली हौ पाड़ को न करिवो मान पाड़ जे अमृत समान पाड़ को जिए करे छी पाड़ जे केउठी मिलुची शाबाश उठा पदिया तळु कहला एटा तो खुशी है ना खुशी आऊ ए गोटे खुशी आऊ ए गोटे खुशी आऊ ए गोटे खुशी आऊ